तो भाई लोग ना सलमान खान ना आमिर खान ना शाहरुख खान सब गईले तेल लेवे आ धूम 4 के बारे में ऐसा खबर आइल बा कि सारा अंदाजा के पट्टी उखाड़ के फेंक दिलस। अब सुना भाई लोग, धूम 4 में रणबीर कपूर के एंट्री हो गई बा। ई खबर उस सुपरस्टार के जन्मदिन के दिने ही ऐलान कइल गई। सुनल जा रहल बा कि आदित्य चोपड़ा के सबसे फेवरेट फ्रेंचाइजी फिल्म धूम में रणबीर कपूर के कास्ट के प्लान कइल जा रहल बा। या ऐसन बात की हो गइल बा। इस बार रणबीर कपूर के एनिमल में जबरदस्त सफलता के बाद धूम 4 के एगो ढांसू ग्रे शेड वाला रोल में दिखाई दी है। ऐसा सोचल जा सकेला कि एनिमल के जो सफलता मिलल रणबीर कपूर के चलते का हमनी के धूम 4 में देखे के मिली, तो ये हमनी के 2026 में कंफर्म बा। हमनी के जानल जा कि धूम के शुरुआत कहाँ से भइल, कैसे भइल, ई फ्रेंचाइजी आइल कैसे। तो भाई 2004 में आदित्य चोपड़ा जौन बाणे जॉन अब्राहम, अभिषेक बच्चन आ उदय चोपड़ा के संगे धूम बनौले और ये फिल्म वो टाइम पे 50.5 करोड़ के कलेक्शन कैलस भाई। ऐसे ही फ्रेंचाइजी सुपर हिट हो गई। फिर 2006 में फिर आयल धूम 2 जौन की ऋतिक रोशन के साथ आयल और ई वो टाइम पे 147.9 करोड़ के कमाए के एकदम बॉक्स ऑफिस पे धमाल मचा देलक। असली धमाल तो तब भइल जब 2013 में आमिर खान के डबल रोल में अइले और इस फ्रेंचाइजी के कलेक्शन 558 करोड़ के भइल भाई। 558 करोड़। अब हमने के इंतजार बा का धूम 4 एक रिकॉर्ड तोड़ पाई या एगो अलगे अपन रिकॉर्ड बना दी। अब तो भाई सुनने में इहो खबर आ रहल बा कि धूम 4 के कहानी के पूरा सेटअप हो गइल बा। बहुत दिन से चर्चा में रहल तीनों खान लोगन, लेकिन अब की बार रणबीर कपूर के नाम उछल के आ रहल बा। फिलहाल पिंकविला के रिपोर्ट की मानी तो आदित्य चोपड़ा रणबीर कपूर के धूम 4 में कास्टिंग कर लेले बने। भाई लोग, ये फ्रेंचाइजी सबसे बड़ा एक्शन फिल्म होखे वाला बा। रणबीर के साथ एक्शन फिल्म के कई दिनों में चर्चा में रहल अब ये अभिषेक उदय चोपड़ा की जगह नए एक्टर लोगन के कास्टिंग होखे वाला भी बा। ई बार के धूम में नया पीढ़ी के फुल धमाल देखे के मिली। तो भाई लोग 2025 के अंत में शूटिंग शुरू होखे लगा। तब तक भाई रणबीर के रामायण आ लव एंड वॉर पूरा तरह से एकदम कंप्लीट हो गई रही, तबे जाके पूरा तरीका से फुल टू एकदम कंसंट्रेट कर पाइए धूम 4 पे। तो भाई लोग अब डायरेक्टर के नाम सस्पेंस में बा, लेकिन कास्टिंग के बाद जल्दी कंफर्म हो जाई। तब तक आप इंजॉय करी धूम 4। आप सबके खबर अच्छा लागल तो लाइक ठोक दी, सब्सक्राइब कर दी। अगर आपके कोनो भी डाउट होके, क्वेश्चन होके तो आप हमके ऑलरेडी कमेंट कर सकीला। हमने के भोजपुरिया स्टाइल में धूम मचावत रखल जाई। तोहार लोगन अपन होस्ट के मत भूलिया, नाम UP वाला _7। फिर मिलल जाई एगो नया वीडियो में। प्रणाम।